एक गुरु बहन अपने महादेव के दरबार में जाती है कि हे महादेव, अपना दुख सुनाऊं तो किससे सुनाऊं, अपना दर्द किससे सुनाऊं महादेव। जब हमारी मम्मी होती तो अपना बेटे को दर्द जरूर सहती, जब हमारी बहन होती अपने बहन का दर्द सहती। ससुराल में मैं किसे दुख सुनाऊं महादेव, यहाँ पे कौन अपना है मेरा। शिष्य रोती है और बिलखती है और कहती है, मुन्ना भैया, कियर के करा से काही दिल के बतिया हो, कियर के करा से काही दिल के बतिया हो, अके मोरहारी है विपतिया। हमारे साउंड वाले भैया बहुत ही अच्छा आपका साउंड है और बहुत ही अच्छा आप बजा रहे हैं। महादेव से मैं दया मांगती हूँ कि महादेव आप इनके ऊपर दया बरसाइए कि भैया के हमेशा बुकिंग चलते रहे, आपका आशीर्वाद उन पर पड़ते रहे। शिष्य रोती है और जाके कहती है, कियर के करा से काही दिल के बतिया हो, कियर के करा से काही दिल के बतिया हो, अके मोरहारी है विपतिया। के करा से काही दिल के बतिया हो, के मोरहारी है विपतिया। सुनती मोरा बातिया, बातिया हो सुनती है मोरा बातिया। अरे सासू के बातवले बढ़ भी बातिया हो, अके मोरहारी है विपतिया। सासू जी ने खैलन बड़का लाठिया हो, के मोरहारी है विपतिया। अरे सासू जी के कहले बढ़ भी बातिया हो, अके मोरहारी है विपतिया। अगर भजन अच्छा लगता है तो ताली से बताया कीजिएगा। क्या बात है? क्या बात है? और क्या कहते हैं कि जब हमारी बहन होती तो बहन से अपना दुख सुनाती तो कुछ तो सहारा जरूर करती, लेकिन जब गोतनी को कहती हूँ तो उसको तो और मजा आता है दुख देखने में, है कि नहीं दीदी? कहते हैं कि गोतिया नैया केरो भल, गोतिया ऐसा हित ना और गोतिया ऐसा दुश्मन ना। दीदी मोरा रहाती ता कुछ होता सुनाती, दीदी मोरा रहती गुरुजी कुछ होता सुनाती। गोतानी के कहले बढ़ विपतिया जी, अके मोरहारी है विपतिया। गोतानी के कहले बढ़ विपतिया जी, अके मोरहारी है विपतिया। तो अपना बहन पर थोड़ा भी दर्द करते कि हमारे बहन दुख में है कि नहीं दीदी? अपना परिवार अपना ही होता है। भैया मारा रहते गुरुजी पूछा होता सोनाते। और हमारे दीदी लोग की तरफ से बहुत बहुत दान आता है, तो महादेव इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे और माता रानी हमेशा जय जयकार रखेंगे। भैया मोरा रहते गुरुजी पूछा होता सोनाते। भाई सूरजी के कहले पर बेपातिया के मोरहारी है बेपातिया। भाई सूरजी के कहले पर बेपातिया के मोरहारी है बेपातिया। क्या बात? एक अरे जिया ताली, एक क्या बात है? पीछे वाली दीदी, क्या बात है? जब हमारी सहेली रहती, साथ में खेलती थी, साथ में पढ़ने जाती थी, साथ में हमेशा रहती थी। अगर वो सखी मेरे पास रहती तो कुछ तो थोड़ा बहुत दर्द रहती। सखी मोरा रहती तो कुछ होता सोनाती। सखी मोरा रहती गुरुजी कुछ होता सोनाती। होता सुनते गुरुजी कुछ। टोलावन के कहले पर विपतिया के मोरहारी है विपतिया। के कारा से कही दिल के बतिया के मोरहारी है विपतिया। अरे के कारा से कही दिल के बतिया के मोरहारी है विपतिया। के कारा से कही दिल के बतिया के मोरहारी है विपतिया। के कारा से कही दिल के बतिया के मोरहारी है विपतिया। हे महादेव, मैं किससे अपना दुख सुनाऊं, किससे दर्द सुनाऊं? आप ही के पास सुनाती हूँ। इस दुनिया में मुझे कोई नहीं अपना है, एक आप ही अपना है। अपना चरण में ले लीजिए गुरुजी। और प्रेम से सच्चे दरबार की, शिव गुरु महाराज की, गौरी मैया की जय। क्या बात है।